बोला रे छतरापण की ओ लाज रही ना, थारा किसे बात का डर कोना। ओ इस बहू ने कड़े बैठाओगे, थारे आप रहण ने घर कोना। सबके चेहरे फीके पड़ गए, यो रंजन गात घोळ राखे। दुर्योधन और कर्ण बलि ने ये खोटे बोल बोल राखे। नमक गेरना चाहो सो मन्ने दिल के घाव छोल राखे। और छतरी सो तो बंधवा लो, मन्ने सिर के केस खोल राखे। छतरी हो ते बंधवा लो, सिर के केस खोल राखे। और जब तक मींडी नहीं गुथे, और जब तक मींडी नहीं गुथे, थारा धड़ के ऊपर सर। गिरा, अपने बेटे की सगाई की सोच रहे हो और इस घर में, राजा विराट के घर में अपना जीवन यापन कर रहे, तुम्हें शर्म नहीं आती? और कैसे वो द्रौपदी उन पांचों पांडवों को और क्या कहती, सज्जनों, कैसे कवि ने क्या लिखा? मेरी बात ना, भाई, मेरी बात ना मानोगे तो, मेरी बात ना मानोगे तो न्यू ये विपता झेलोगे। थम जुए के खिलार घणे सो, फिर भी जुआ खेलोगे। बेटे की बहू ने लगा दाव पे, यो हाथ हार के मेलोगे। पिता समान अन्नदाता, उकी बेटी क्यों कर मेलोगे? रे पिता बेटी क्यों कर ले लोगे? जिनके पति ईजड़े हो। बीरां नै फांसी हुया करे, छतरी होके रण से भाजै, यो पाछै हांसी हुया करे। मैं गैरां के दासी ला राखी, बहुआं के दासी हुया करे। रै थम के जाणो या नई नवेली, रै 16 राशि हुया करे। थम के जाणो नई नवेली, 16 राशि हुया करे। सभा बीच नचवाओगे। सभा बीच नचवाओगे, अक नाचण जोगी उम्र कोना, बहू नै कड़ै बैठाओगे, आपे रहण नै। क्या कहने उस्तादो? सजनो, कहा कि जिनके पति ईजड़े हों, उन बीरां नै फांसी हुया करे, अर छतरी होकर रण से भाजै, पाछै हांसी हुया करे। मैं गैरां के दासी ला राखी, बहुआं के दासी हुया करे। अर थम के जाणो या नई नवेली, 16 राशि हुया करे। और इसनै सभा बीच नचवाओगे, इसकी नाचण जोगी उम्र कोन्या। और उस बहू नै कड़ै बैठाओगे, अर उसनै ब्याह के तो ल्याओगे, पर तुम तो किसी दूसरे के यहाँ पेट पाल रहे, उसनै राखोगे कड़ै? और आखिर में सजनो कवि नै तोड़ै कर दिया, क्या लिखा? भाई टोटे में, भाई टोटे में बेटे नै ब्याहो, टोटे में बेटे नै ब्याहो, कार करो सो बेढंगी, सारा जगत बेइज्जती करता, हो के ब्राह्मण और के भंगी। और दुर्योधन की बैठा जांघ पे, बहू नै नचाओगे नंगी। और मानसिंह समझणिया माणस, रै सुण के हो जा सतसंगी।